करण बाबू, करण बाबू, ए करण, करना रे। खाली दिन भर घर में घुस रहब सुत रहब, ऐसे काम चले के बा। का हो जी? रात भर का होतर लगी सुतल बड़ा दिन भर। पूरा किस्म छाला का प्रोग्राम देखे तो बड़ी अंगी लागत। किसुन छाए लगा प्रोग्राम देखला से पेट भर जाई। तो कौन काम में काहे चिल्लात रह बोलो? खेत बुआ गई। कौन कान कुली कोड़े के बा? कौन कान बाकी बात सानी खन जाके ना कोड़ दे। अबे जाके कोड़। हां ठीक बा। पूरा चिल्लाते रहला जाके। जो जो जल्दी जो। ठीक है बाबू, ठीक बा। ठा झटा दे कुदारी। द्वार पे बैठल बैठल मरते करत। सुतल काल कह रहे द्वार पे बैठल बैठल। जइबा भी कुछ खोजता रह। निकम्मा कहीं का।